ल दवाइया खा ल, आई गरम पानी हो। ओ हाँ, कल चला घरे पहुंचा दहियो तोरा। घरे काहे लगी जाइए जी? अरे हमरा सब सेवा पानी ना होतो, 4 दिन से हम पारू हो गेलू हैं। आई जी, तो हम तनी सुन बीमार पड़ गई तो हम घरे चल जिए? कितना दिन हम छुट्टी लेके तोरा सेवा करित रही? हम बीमार पड़ल ही जे बुने ना हम पड़ल ही जी। ऐसे हम बीमार ना रहा ही तो दिन रात हम कामे ना करित रहा ही। आ एक चीज बतावा हमरा, हम बीमार पड़ गई तो घरे चल जी। 4 दिन से तू हमरा सुना रहल है, नैहर चल जा ना तो ससुराल चल जा। ऐ आ तू बीमार पड़ा तो हम एको बार कहियो कि तू अपन घरे चल जा, माय बाप सेवा करे तो तू ठीक कर देता तू, तो आई है कहलियो है आज तक? तो हम कन्ने कन्ने देखियो, ऑफिसो जाए पड़े है, लइकनों के देखे पड़े है, खाना बनाए पड़े है, स्कूल भेजे पड़े है, तोरो दवाई दारू करे पड़े है, तो हम कोची कोची करी, बतावा? तो बीमार पड़ल ही ता न करी था, ऐसे एको काम कर दे हा? हैं, बतावा तू। तो अच्छा, एगो चीज है कि हम चल जाबो तो तू बना के खाएबा कि ना खाएबा? काहे ना खेबै? भूखले रहबै? तो मैंने हम चल जेबी तो तू बना के खाएबा? हाँ। लेकिन आज हम बीमार ही, तो हम हर चीज में दौड़ दौड़ के घरे जाइए हैं, तो यही ना कि नीमन रहबी तो खाली तोरा भी जोन हम रहबे दाई नियत काम करे लागी। हम ई का कहती कि अब दाई जड़ नियत- हमर रहबी तबे ना तोरा भी जोन रहबै। बीमार पड़ जेबी तो हमरा कभी कहा नैहर चल जाओ, कभी चल जाओ ससुराल, कह भी रहला या कही तक कि हम कैसे कही थी आई? तो हम कन्ने कन्ने सेवा करी, बतावा ना? ऑफिसो जाए पड़े है, तोरो देखे पड़े है, तो हम एक दिन दिमाग कंसंट्रेट रखी था ना। एको बारी मर्दाना के ई बीमार ऑफिस रहतन। जाऊं तो दिमाग में घुसल है कि वहाँ मेहरारू के तबीयत खराब है, लइकन स्कूल से आवा तो दोनों परेशान करत, तो कम से कम घरे रहबा तो निश्चिंत 10 दिन 15 दिन रेस्ट करबा ना। यही चीज बा, तो हम भी तू बीमार परबा त कह सकही ना कि कौन चल चीज? जा घरे, हमरा लइकन रहे त हमरा लइकन के देखी कि तोरा देखियो जे, कह सकही कि ना कह सकही? तो हमरा लागी तू इतना लागू कर रहा कि घरे चल जा, घरे चल जा। हैं, मैंने ई न एको बारी मर्दाना कह रहलन है कि हाँ, यही रह, हम सब चीज कर देबो। माने अपने बीमार पड़त इनका हम दिन रात लगल रही आगे पीछे कि बीमार हथन। हम तनी सुमन चारों दिन अभी ना होलक है, 4 दिन कल है होवत, अजे इनका तरेगन झल के लगले कि चल जा घर रे। चुप रह, रोबा मत। तो वो गाड़ियों रख ले है ना जो 3-3 महीना पर बनावे लगी, ओकरा ले जा हा, 10-10 20-20 हजार लगा के आवा ना हा। हैं? हम तो आदमी है ही अजड़ अमर, कैसे रह? लेकिन हमरा ई चीज एगो समझ में आ जा है। कौची? कौची कौची? जब शरीर ठीक रहत ना तब सब कोई है साथ दे है, जब शरीर ना ठीक रहत ना तो औरत के कोई साथ देवे वाला ना है, मर्दाना हम रहे चाहे सही कोई चीज रहे। बोली थी कि वहाँ कम से कम जाएगा तो मम्मी उम्मी बनाओ ना के खिया तो गरम गरम चीज। यहाँ कौची हम बना के तोरा खिया रही है? वही बाहरे वाला सामान में ना हम ही चलते कहते कि गांव के वातावरण में जाएगा, कम से कम स्वच्छ रहबा। अब फिर यहाँ आई है तो हम एगो चीज कह देती हो। हम ओजे पड़ी रह जेबो। उ सब बना खिया के सब चीज करके रखता थी, माने हमरा टनक कर देता थी, तो हम यहाँ अभी तोरा भी जोन खाटे लगी ना कि काम करिए, बाबू के खियाबी, तो ओजे पड़ी ना ओखनी के खियाम, जब सब चीज वो खानिए करबे करतन ता। ये देवता, तू दवाई खा, ठीक होगा। का तू दवाई खियाबा? ना जा, तू कहीं ना जा, रह तू यहीं। बाप रे बाप। हम सही चीज समझावे अभी तो तू उल्टे ले ले है। खा दवाई, बोला मत और बोलबा तो कमजोरी हो उल्टा जाए। हम लेते नहीं हो। बोलबा- सब गाड़ी देख रहा लियो है, एगो काम न कर रहा, लइकन पर ओतने तू भानर भानर कर रहा है। बोलबा तक कमजोरी होता, चुपचाप दवाई खा ले। हम ही खाली ओकरा रखी, पोसी, पाली, सब चीज अरे करी, दवाई तू कुछ निकाला। न कर सका। ला। छोड़ दे, रह दे, इतना दुलार न कर, हम अपने खुद खा लेम। एगो कह देता, उठ के खा लेती है।